ख्वपया चांगुनारायण द्यःयात येँया बसन्तपुरलि बिज्याकूगु दु। दँय्‌दसं पोइला थ्व पुन्हि खुन्हु चांगुनारायण द्यःयात कलश यात्रा यानाः बसन्तपुरलि बिज्याकीगु परम्परा दु। व हे परम्पराकथं वंगु शुक्रबार चांगुनारायण द्यःयात बसन्तपुरलि बिज्याकूगु खः। खै त बाबुहरू? कलश यात्राया झ्वलय् चांगुनारायण द्यःया नित्य पुजा लिपा मूल पुजारी नारायण द्यः व निम्ह भदेलतय्‌सं लक्ष्मी व सरस्वतीया कलश ज्वनाः येँ बिज्याकूगु खः। चांगुनिसें आलापोट, दाछि, मूलपानी, गोकर्ण, जोरपाटी, चाबही, ज्ञानेश्वर, नक्सा जुसें जमल हइगु परम्परा दु। कलशयात थाय् थासय् मनूतय्‌सं पुजा याइगु नं चलन दु। जमलय् पुजा यानाः कमलाछि, असं, वंघः जुसें हनुमानढोका थ्यंकाः कुमारीया न्ह्यःने तलेजुया पुजारीं लसकुस यानाः लाय्‌कुलिइ दुकायेगु परम्परा दु। जितेन्द्र। गुर्जुया पल्टननिसें कुमारी माजुयात नं बिज्याकीगु परम्परा दु। अथे थुसी चांगुनारायण द्यःया दर्शन यायेत उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन नं तलेजुइ झायादीगु खः। हनुमानढोका लाय्‌कुलिइ पुजा याये धुंकाः राष्ट्र प्रमुखं थःगु छाँया दर्शन याये धुंकाः स्वां प्रसाद कयाः हानं हनुमानढोकाय् हे लित यंकाः पुजा क्वचाय्‌की। कलश जात्रायात गोपाल राजवंशावली लिच्छवि जुजु पुष्पदेवया पालंनिसें न्ह्याना वयाच्वंगु न्ह्यथनातःगु दु।